नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। योगी आदित्यनाथ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राजनाथ सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जयप्रकाश नड्डा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। केशव मौर्य जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रमेश कुमार यादव जिंदाबाद जिंदाबाद। ओटी अब की देवे के भैया हो संभाल के ए चाचा ओटी अब की देवे के बहिनी हो संभाल के विजयी बनावे के विजयी बनावे के रमेश कुमार अति के विजयी बनावे के रमेश भैया अति के नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। योगी आदित्यनाथ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। स्वतंत्र सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विजय राघव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अशोक सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रवीण कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राकेश मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अजीत सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हल्दरपुर वार्ड 10 के भैया हमें शान हो जीती है जिला पंचायत कदी है विकास हो हल्दरपुर वार्ड 10 के भैया हमें शान हो जीती है जिला पंचायत कदी है विकास हो कदी हो मतदान 2021 के साल में विजयी बनावे के विजयी बनावे के रमेश कुमार अति भैया के विजयी बनावे के रमेश भैया अति के नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। योगी आदित्यनाथ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राजनाथ सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जयप्रकाश नड्डा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। केशव मौर्य जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रमेश कुमार यादव जिंदाबाद जिंदाबाद। बीजेपी के रमेश गिरी बारे प्रत्याशी हो जनता के बन के अइले रमेश भैया दासी हो बीजेपी के रमेश गिरी बारे प्रत्याशी हो जनता के बन के अइले रमेश अति दासी हो कहे गोपाल गवैया वोट दीहा तू संभाल के विजयी बनावे के विजयी बनावे के रमेश कुमार भैया अति के विजयी बनावे के रमेश कुमार